रहिस बहुत खुशी कर बात। खुखरागढ़ सांस्कृतिक केंद्र में मनरखन बड़ा एक बांसुरी वादक और सुदामा सिंह मांदर वादक, जिनकर जोड़ी बहुत अपने मन सुन हवा। लेकिन चलू आज कुछ रागनी कर माध्यम से अपने मन के मनरखन बड़ाई और सुदामा सिंह कर मांदर कर थाप और बांसुरी कर तान कर साथ हमारे गीत सुनाई कर प्रयास करत ही। ले एक गीत कर आनंद अपने मन उठाऊ।